ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे नारायणपुर ले। नारायणपुर म जवान मन ह आपस म ही भिड़ गे, आपस म भिड़िस हे, जेकर ले छह जवान मन के मौत हो गे हे अउ कई जवान मन घायल घलोक हे। आप मन ला अभी के बड़का खबर बतात हन नारायणपुर के। नारायणपुर म जवान मन आपस म ही भिड़ गे। AK-47 ले अंधाधुंध फायरिंग शुरू कर दिस, जेकर ले छह जवान मन के मौत हो गे हे। उहें अउ कई जवान घायल भी हे। आईटीबीपी के कड़ेनार कैंप के घटना ए। आप मन ल बता दन कि आए दिन कुछु न कुछु मामला जवान मन के देखे ल मिलथे। कहीं जवान मन खुद ल गोली मार लेथे, त कहीं आपस म ही भिड़ जाथे। यही मामला म आज के बड़का खबर ए ह। अब यही मामला म ज्यादा जानकारी बर हमर सहयोगी दीपक से हम जुड़बो, बात करबो का हे पूरा मामला। दीपक जी, जवान मन आपस म भिड़े हे, कतेक जवान शहीद होए हे अउ कतेक झन घायल होए हे? जी, मैं आप मन ला बता दूं कि छत्तीसगढ़ के जो नारायणपुर हे, नारायणपुर के कडेनार के आईटीबीपी कैंप के एक जवान ह अंधाधुंध फायरिंग कर छह जवान के हत्या कर दिस हे। और ये फायरिंग म जो अन्य जवान घायल होए के भी बात आथे। घटना के जानकारी लगत ही शासन प्रशासन म हड़कंप मच गे। नीरज जी, पुलिस और विभाग के जो वरिष्ठ अधिकारी के कहना है कि आपसी विवाद के बाद एक जवान ह अंधाधुंध फायरिंग करिस, जेकर चपेट में छह जवान आ गे और मौका म ही छह जवान के मौत हो गई। दो जवान घायल हैं गंभीर रूप ले, जेमन ला अस्पताल इलाज कराए बर लेगे जात हे नीरज। दीपक जी, का कारण लगत हे अइसन ह अपन आपस म ही भिड़ जाना, का कारण लगत हे? जी, पहली तो मैं आप मन ला बता दूं, ये जो बस्तर है, बस्तर की जो भौगोलिक स्थिति है, ये काफी चारों तरफ पहाड़ से घिरे हुए इलाका है। यहाँ अगर एकाएक इस तरह से फायरिंग या कुछ, ओला हम आपसी विवाद या रंजिश भी नहीं कह सकन, कुछ कह नहीं सकन, जब तक ये जो घटना है, ये घटना जांच होही, जांच होने के बाद ये स्पष्ट हो जाही कि का कुछ गंभीर आरोप ओकर ऊपर लगत हे। लेकिन पहली बात मैं आप मन ला बता दूं, ये जो घटना होही, ये जो घटना है नारायणपुर के जो कंडेनार के आईटीबीपी कैंप के जवान मन के संग होइस हे। नारायणपुर के मोहित गर्ग एसपी ह एकर पुष्टि भी करे हे कि छह जवान के मौत हो गए हे, दो जवान घायल हे। तो वहीं पुलिस विभाग के बड़े अधिकारी मन के जैसे आईजी कहना है कि मीडिया से कहना है कि प्रथम दृष्टिकोण आपसी विवाद प्रतीत होथे, लेकिन वो जांच के बाद ही क्लियर हो पाही कि का कुछ हे। दीपक जी, हमन बात करथन जंगल के, तो जवान मन लगातार जंगल म तैनात रहिथे, तो उनका जो रोजमर्रा के जो खाना पीना हे, उमन का शासन प्रशासन ह कुछ कमी कर देथे, एखर नाम से भी हो सकत हे का? नहीं, मैं आप मन ला बिल्कुल बताते हूँ, आप मन सही पूछे हो। ये जो बस्तर में जो जवान मन नक्सली मन से लोहा लेते हैं, ये बहुत बड़ी, पहली अपन आप में बहुत बड़ी गर्व की बात है, जो जवान मन अपन जान ला जोखिम, परिवार से बिछड़ के यहाँ बस्तर में सेवा देते हैं। लेकिन जो खाए पी के बात की कमी के बात कहे जाती है, ये पर्याप्त मात्रा में जवान मन ला मिलथे और पर्याप्त मात्रा में एकर जो रूटीन के चार्ट है, मतलब रोज ड्यूटी करना रहथे, मन अपन कैंप से अपन जो सब सामान है ओला लेके मन निकलथे। लेकिन ये जो अचानक से छह जवान, एक जवान ह अंधाधुंध फायरिंग करना, ये बहुत ही शोचनीय विषय है और ये जांच के बाद ही स्पष्ट हो पाही कि किस चक्कर में का ओकर गोली चलिस और कैसे छह झन जवान के मौत होइस और दो झन घायल होइस। दीपक जी, एक बात अउ जानबो आप मन से कि वो जो कैंप रहिस हे, ओमा अउ कतका जवान मन रहिस हे? जी, कैंप में तो लगभग जैसे 600, 700, 800, 900 ऐसे जवान रथे नीरज जी। अभी हमर से जुड़े रहिस हे नारायणपुर ले दीपक कुड़ो जी, जेन ह बताइस कि जवान मन ह आपस म ही भिड़ गिस। ए भिड़े ले छह जवान मन के मौत हो गए हे अउ दू झन गंभीर रूप ले घायल हवय। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।